सियावर रामचंद्र भगवान की जय हो। सतरी संगत गंगा गोमती सुरसरी काशी प्रयागा। प्रयागा। अरे लाखों पापीड़ा इणमें ऊबरे भाई, डर जमड़ों रा भागा। भागा। सत्संग है। और महाराज एक त्रिवेणी संगम बतायो है। संगम में सा। जठे गंगा जमुना सरस्वती भेळी हुवे, तीनों रो मिलन है। जके ने प्रयागराज किया करे। अरे। जको इलाहाबाद में स्थित है महाराज। अरे सा। और उणी प्रकार आज सत्संग है, मिनखों रो मेळो है, गंगा माई रो पाट है। अरे, अरे। और ये कोई गंगा प्रयागराज कम है को। ओ कम को। जणो के सतरी संगत गंगा गोमती सुरसरी काशी प्रयागा। प्रयागा। अरे लाखों पापीड़े इणमें ऊबरे भाई, डर जमड़ों रा भागा। लाखों लाखों पापी रो उद्धार हो जावे, जमदूतों रो कोई डर फिकर नहीं रेवे। महाराज केवे, अरे। ध्रुव ने प्रहलाद जी सत्संग नारद जी कीनी। कीनी। अरे विष्णुपुरी वैकुंठ में सुरपत आदरवा ने दीनी। दीनी। ए भाई सत्संग करिए। जको ने महाराज आदर भाव मिलियो है। हम आया, हम भेळा करे। हम भेळा करे, हम आया है। तो उणी प्रकार हम भाई भी सत्संग करो हो। सत्संग कोई महाराज हारी रात री सत्संग नहीं वे। अरे। बड़े प्रेम हूँ महाराज 10 मिनट ही सत्संग श्रवण परी करो। सही है। एक घड़ी आधी, घड़ी आधी में कुछ आध। अरे तुलसी हरि सत्संग कियो भाई, कटे करोड़ अपराध। अपराध। तुलसी विधि वैकुंठ की जो कोई पूछे मोय। मोय। अरे सत्संग ही वैकुंठ है और न दीसे। ओय। आ सत्संग ही वैकुंठ रो धाम है। बाकी महाराज तुलसीदास जी के मने पर पूछे तो बीजी मने कोई ठइयो लागे कोनी। कठे भटकता फरो, कठे है। हाँ, कर्मा धर्मा शिव री मिलणी, सेनो धनो नेमी दासा। दासा। कर्मा है, भगवान री भक्ति करी, के कर्मा जात रा डूडी जाट। अरे। और भगवान री भक्ति करिए। अरे। और महाराज केवे आखिर में उन्होंने भगवान रे हाथ रो, उनके हाथ रो खीचड़ो भगवान ने खाणो पड़्यो। खाणो पड़्यो सा। अरे थाली बने लाई खीचड़ो, ऊबर घी की बाटकी। बाटकी। अरे जीमो महाराज सांवरिया जीमावे बेटी जाट की। महाराज के बड़े प्रेम ऊं जीमावे। हाँ। एन बाबो मारो धाम गयो है, न जाणे कदी आवेला। आवेला। अरे बिने भरोसे बैठो रह्यो तो भूखा ही मर जावेला। मर जावेला। आज जिमाऊं थने खीचड़ो, काल राबड़ी सास की। सास की। अरे जीमो महाराज सांवरिया जीमावे बेटी जाट की। हे भगवान बड़े प्रेम ऊं जीमो, भगवान तने जीमणो पड़ेला। हैं, बार बार मिंदर में बड़ती, बार बार खोलती। खोलती। अरे जीमो क्यों नहीं सांवरिया, कड़वी कड़वी बोलती। बोलती। थे जीमो तो मैं जीमू लाल, मानो नहीं कोई बात की। बात की। अरे जीमो महाराज सांवरिया जीमावे बेटी जाट की। अरे पर्दो भूल गई सांवरिया, पर्दो फिर लगायो है। लगायो है। अरे धाबलिए री ओट बैठने श्याम खीचड़ो खायो है। खायो है। अरे भोले भाले भक्तां सो सांवरिये कीनी नाटकी। नाटकी। अरे जीमो महाराज सांवरिया जीमावे बेटी जाट की। अरे भक्ति हो तो कर्मा जैसी, सांवरियो घरे आयो है। आयो है। सोनलाल लोवा करके वे प्रभु रो ध्यान लगायो है। लगायो है। हासी भक्ति कर्मा जैसी, मूर्त बोले काठ की। काठ की। अरे जीमो महाराज सांवरिया जीमावे कर्मा जाट की। ए भाई बड़े प्रेम की सत्संग करे, जको रा बेड़ा भगवान पार जरूर। हे कर्मा धर्मा शिव री भीलणी। हाँ। शिव री भीलणी भगवान रे वास्ते। अच्छा। एन मारा साग साग ने बोर भेळा करिया। कणो मारो भगवान आवे, इन मन में कोतन को झूठा बोर खड़ाऊं। कठे भगवान रे मारे खारो मुंडो नी हो जावे, खाटो मुंडो नी हो जावे। इन वास्ते बड़े प्रेम ऊं साग साग ने भेळा करिया। एन आखिर में भगवान ने आने झूठा बोर खाणा पड़िया। एन लक्ष्मण जी थोड़ी होशियारी करी के महाराज कोई झूठा बोर थोड़ा खाईजे। आखिर में महाराज उन्होंने भी महाराज के पाछो काम आणो पड़ियो। ए कर्मा धर्मा शिव री भीलणी, सेना धना नेमी दासा। दासा। चैन भगत रो सांसो मेटियो, हर बणिया नाई। नाई। और धना भगत रो ही महाराज के संशय दूर करियो। अरे। और धना भगत महाराज के खेत में हल खड़ने वास्ते जावे। जावे। एन सामने कोई साधु आ गया। अरे। ए धना, कहाँ जा रहा है? के बाप जी हल खड़ने जाऊं, मोर के बरालो एड़ो बरसात होयोड़ी। तो के भाई पहले साधु को भोजन करा दे, एन फिर बाद में रवाने हो जा। धना भगत रे घरों थोड़ा कड़क हा। एन महाराज सोनेश्वर के महाराज केवे, वो हागी बीजला ले, एन महाराज देगड़े में साड़िया। अरे। हैं, अलख भलसे उतले आदने ईश्वर दास। दास। एन उकलिया में उर्सी पते बड़ो भगत। एन वो बीज री खिचड़ी भगवान ने जीमा, भक्तों ने जीमा। अरे। एन रवाने होया। एन मन में देखियो रे बाप जी, मैं खेत में खड़ूं बाऊं की। एन महात्मा जी काकरिया पकड़ाया के काकरिया बा दीदी, एन काकरिया थारे मोती निपजिया। अरे। उन काकरिया रा बड़े भगत विश्वास सूं बाया। अरे। और 1.25 लाख रा मोती निपजिया। हे कर्मा धर्मा शिव री भीलणी, सेनो धनो नेमी दासा। नेमी दासा। और नेमी दास महाराज जात रो सीपो हो। अरे। एन भगवान री भक्ति करता। अरे। सेन महाराज केवे नेमीचंद जी हात भाईया। अरे। वो महाराज केवे नेम भगत आप अड़कली भगवान रा भजन करे। अरे। एन बाबो रे बेड़ा जावे ने वीणा बजावे। अरे। लारला भाई थोड़ी कड़काई करी के नेमा तू घरे काम करे कोनी, रात रा फिरतो फिरे, जागणो देवे, कम से कम लोटो घरे भरे कोनी। दूजोड़ा कह रे, यूं कर बेटे, नेरो कर दो। जो भूखो ठोकी जी ना बिना सो करी। हाँ। नेमे ने न्यारो कर दियो। अरे। एन नेमे देख्यो रे, हमें करों की, भगवान रे भरोसे ही अपनो ठीक है। ठीक है। अब न्यारी कोई कुटिया तो बणाओ। अरे। अब कठों ही महाराज केवे, आकड़िया बाडिया, अरे। खींपड़ो बाडियो, एन अणिया बाडिया, एन महाराज वो होळे होळे झोंपड़ी ठावण ढूकी। रात रा तो ऊ ठावे, दिन रा भगवान महाराज खुद आवे, एन हीरा मोती रो जड़े, एन पछे महाराज माथे बड़ा बेटा कहना सोंदी रा। एन तारों होने रे, वाह भाई, होने रे तारों महाराज होंपड़ो ले। एन थोड़की देर देख कर बेटी झोंपड़ी यूं पळके कीकर है? हैं? महाराज यूं सज कीकर, समके कीकर, तावड़ो घणो भी। दूसरो जाण दीठो ने बेटा मो तो होने रा तार जड़ियोड़ा। बेटो को लायो कठों? दूसरोड़ा कह रे, तुम हमें न्यारो हो मती, मोरे भेळो आवरो, ठीक है। पाछो आवरो। तो महाराज वो भगवान री भक्ति करिए जो करा भगवान बेड़ा पार करिया है। पार करे सा। है कर्मा धर्मा शिवरी भीलणी सेनो धनो नेमी दासा। दासा। अरे सत री संगत प्रताप सों पाया सुखड़े रा धामा। धामा। अरे सत री संगत गंगा गोमती सुरसरी काशी प्रयागा। प्रयागा। अरे लाखों पापी इणे में ऊबरे बे डर जमड़ो रा भागा। तो के भले कुण सत्संग करिए? अरे। तो केवे महाराज पुण्य भूमि सु रघुवर हंस रे रज चरणों री लागी। लागी। त्रेता युग में भगवान राम, अरे। जिण टेम में वन खंड में फिरता फिरता सीता री खोज में फिर रिया है। अरे। और रस्ते में महाराज गौतम ऋषि री नहर अहिल्या, गौतम ऋषि रे हरा महाराज पत्थर री बणियोड़ी। पत्थर री बणियोड़ी। और उण पत्थर री महाराज केवे बाते री ठोकर लागी, भगवान रे रज री महाराज केवे पगों री ठोकर लागी, वो तो एकदम सजीवन होगी। हाँ, अरे। उणरो महाराज केवे दुख दाड़ा दूर हो गयो। हैं महाराज के पुण्य भूमि सु रघुवर हंस रज चरणों री लागी। उणी रजी सो अहिल्या उबरी, दिल री दुर्मत भागी। भागी। अरे सत री संगत गंगा गोमती सुरसरी काशी प्रयागा। प्रयागा। लाखों पापीड़ा इणमें उबरे भाई डर जमड़ो रा भागा। ए भाई जको सत्संग करिए, अरे। जको संतों रे द्वार गया है, जको रा केवे महाराज मोरसा बेड़ा पार। क्योंकि संतों री बात हरेक रे हमज में को आवे। अटपटी है। है संतों की बात अटपटी, झटपट लिखी नहीं जाए। जाए। है संतों की बात अटपटी, झटपट लिखी नहीं जाए। जाए। और जको झटपट लिखे जको री खटपटी मिट जाए। मिट जाए। वाह भाई वाह, तो वाह। संतों में तो महाराज वो ताकत है। अरे। जको ताकत भगवान में नहीं है, नहीं है। वो ताकत महाराज के संतों में है। संतों में। नहीं तो नहीं आपने दोनों एक समय री बात है। अरे। एक समय देवर्षि नारद भगवान हाथ में वीणो लियोड़ो, एन फिरता फिरता महाराज देख कर धरती माथे भ्रमण करना हुआ। हालो, फरन आओ थोड़ा। एन धरती माथे भ्रमण करने वास्ते घूम रिया है। अरे। अब फिरतो फिरतो महाराज कोई रस्ते में कोई हेठों रो घर आ गयो। ओ, धण आ गो। हाँ, हेठ बड़ा राजी वारे क्यों रे महाराज आवे, कुछ न कुछ पंडित है। अरे। महाराज ने पूछ्यो, महाराज आप कुण हो, कटे बिराजनो हो आपरो? अरे। तो के भाई ब्रह्मा जी रे पुत्र नारद भगवान के जको मैं हूँ। मैं हूँ। सेठ बड़ा राजी हुआ, क्यों रे धिन घड़ी धिन भाग महाराज, सेठ मारे घरे महाराज ब्राह्मण नारद जी। नारद जी अपने घरे आया, बढ़िया जल बीजो पिलायो और महाराज ने बढ़िया रसोई बीजी कराई, भोजन बीजो करान दान दक्षिणा दीनी। इनके महाराज थे जाओ तो पण एक काम, थोड़ो करन जाओ। थोड़ो काम करन जाओ। अरे। के बोल भाई कांई काम है? तो के महाराज थे तो ठेठ बैकुंठ में विराजो। अरे। एन मारे महाराज के विष्णु भगवान एक बात पूछनी है। बात पूछनी है। कांई पूछनो भाई? तो के महाराज बिया करियन बरस 40 होया है। ओहो। पण बापजी जी घर में सोंदणो सोंदणो कोनी। वे देख रे बेटे बाप, मैं तो महाराज के भी दीनदयाल है, राजीव गांधी महाराज के लाइट वाली योजना घणी है। अरे। अजी सोंदणो कोनी। अजी थंबा रुपया कोनी। वो के बापजी बहुत सोंदणो कोनी तो? के बापजी घर में बेटो नहीं है, बेटो महाराज। पुत्र नहीं है। अच्छा, पुत्र नहीं है। हाँ, अरे। अच्छा, जको कांई करनो? के मारे भगवान ने पूछनो। पूछनो विष्णु जी ने। के हम के ले आऊं तो थारे विष्णु भगवान ने पूछनो। पूछना आओ। नारद भगवान पाछा गया विष्णु भगवान खने। अरे। और विष्णु भगवान के महाराज एक धरती माथे मारे कोई चेलो है। चेलो है। ए बापजी चेले रे बिया करीन बरस 40 होया है। अरे। पण बापजी जी पुत्र री प्राप्ति नहीं हुई है। अरे सा। विष्णु भगवान आपरा सोपड़ा, आपरा रिकॉर्ड हमालिया। हमालियो। और रिकॉर्ड में महाराज उण सेठों री कोई संतान लिखियोड़ी लिखियोड़ी है ही नहीं। है ही नहीं। अरे। नारद भगवान विचार करियो रे, विष्णु भगवान रे कोई सर्वर डाउन वेला। हाँ, सही है। एन बेटो नेट नहीं चलतो वेला। हाँ। एन ठेठ पे महाराज बेमाता खुद खने हाल जाऊं। हाँ, अरे। एन डोकरी खने गया, डोकरी आपरी बेमाता आप सोपड़ा हमालिया। अरे। और बेमाता तो कोमड़ो बेटो हलो बधार दियो। ओहो। वो कह रहे उण सेठ रे एक जन्म में नहीं, अरे। सात जन्म तक कोई संतान लिखी नहीं। अरे थारो काळो मुंडो वेर थारो। वो कह रे कोमड़ो गड़बड़ हो गयो, हमें कांई करो? पासा जावे जड़ी बातड़ी है को। है ही कोनी। 2-4 महीना बीता, विचार करियो रे भले भ्रमण करना हूँ। धरती माथे भ्रमण कर रहा, नारायण नारायण कर रहा, घूम रिया है। अरे। विचार करियो ठेठ आयोड़ो हूँ। हाँ। और सेठों ने मिलना हूँ। मिलना हूँ। और सेठों ने करे क्या, सेठ बड़ा राजी हुआ। अरे। क्यों रे 2-4 महीना आया ने कहीं कहीं खुशखबरी लाया हुआ। लाया, लाया भाई। एन बढ़िया सेवा करी, एन हलवो बीजो बनायो, हाँ। एन बढ़िया देसी ग्वारफली रो हाग बनायो, हाँ भाई। एन महाराज ने रसोई बीजी कराई है। हाँ। हमें होळे होळे पूछे, आओ महाराज, मैं एक काम बळायो थने याद है? याद है। वो कह रे बेटा, हाथ ही बोरो याद है, पण हमासर थने होणावण जड़ा है कोनी। वो के महाराज 100 ही गुना माफ है। होस करियो तो की वेला? कह दो। तो के हासी हासी बात कहो तो भाई रे, इण जन्म में नहीं, सात जन्म तक संतान लिखोड़ी नहीं है। अरे थारो नाम। वे देख्यो रे भाई, हो सके लारले जन्म में कईं खोटा कर्म करिया हो। हाँ, नहीं भी हो सके। पण इस जन्म में महाराज मैं सात जन्म तक सेठ और सेठाणी जोड़े हूँ माळा फेरोला। अरे। तो कम से कम आठवें जन्म तो कईं न कईं प्राप्ति जरूर होवेला। जरूर मिलेला। अब देखो सेठ और सेठाणी दोई जणा जोड़े हूँ माळा फेरे। अरे। भगवान रो भजन करे। वाह भाई वाह। दान करे, पुण्य करे, आए मिनख ने ओंकार देवे। अरे। अब देखो महाराज के वे समय जल्दी बीत गयो। अरे। और सर्दी रो मौसम हो। अरे। माह पोह रो महीनो हो। अरे। और उणी नगरी में महाराज के बरसात हुई। अरे। मावटो होयो। अरे। और उणी गांव रे बाहरले कड़के कोई भाकर खुटगी। अरे। और महात्मा जी री कुटिया बणियोड़ी। अरे। और महात्मा जी महाराज तपस्या करता वे। अरे। 80-90 बर बूढ़ा डोकरा महात्मा जी तपस्या करे। अरे। एन महाराज रात रा आपणे जोने बरसात हुई है। अरे। जेके में महाराज महात्मा री कुटिया में महाराज के वे कुतरा भींज गया, सोणा भींज गया। अरे। थेपड़ियो भींज गए। एन बैठा बैठा महात्मा जी ने महाराज सिलम री बायड़ आई। ओहो, याद है। हम सिलम पीणी। अरे। पण भाई दी कहना भाई दी नहीं। कुतरा भींज गया, थेपड़ भींज गया, थेपड़ियो भींज गए। अरे। विचार करियो, हमें करो काई? अरे। एन महाराज आप बड़ा सिलम रा आदी हा। अरे, महाराज। हाँ, नगरी में गया और नगरी में गया, नगरी में आवाज लगावे। अरे। एक थेपड़ी दे जेके रे एक बेटो, दो थेपड़ी दे जेके रे दो बेटा। हाँ, सस्ता। हाँ। अरे। ओ महात्मा जी फिरता फिरता उणी हेठो रे घर रे धक्कू निकलिया। लागोड़ी वे जगह। और महाराज हेठोणी रे महाराज के वे ऊंग नी आवे। हाँ। क्योंकि विशेषता जको रे लिखणी लागोड़ी वे। हाँ। जके ने बेटे हूतोड़े ने ऊंग नी आवे। का तो महाराज जिने लगनी लागोड़ी वे। अरे। जके ने ऊंग नी आवे। एन का धरती माथे नौ आदमी एड़ा है। हाँ, उन्हें नहीं आवे। जको ने महाराज होरिया नींद नी आवे। वो दुखी है बेचारा। दुखी है। अरे। एक तो महाराज जिने कनी कूड़ बोलणी आदत वे। हाँ। एन दिन में बेटो एक बार कूड़ नी बोले तो नींद नहीं आवे। नींद नी आवे। एन का महाराज जिने आगी पासी करणी आदत वे। हाँ। अड़ली बार अड़ले नी करे। तो ही नहीं आवे। डर बेटो पेट हूजन मर जावे। हाँ। तीजो आदमी का जिण माथे झूठो डाबो आ जावे, कूड़ा काला हाथ रगड़ी जावे। अरे। बिन्ने महाराज के कदी नींद नी आवे। एन का कोई ऐंदी बोमे पर जाओ। कोई नहीं आवे। बिन्ने नींद नी आवे। एन का महाराज जिण कने पैसो घणो वे, राव दिंगल दियो, तोई बेटी ऊंग नी आवे। नहीं आवे। एन का महाराज जिण माथे कर्जो घणो वे, कोई भी नहीं आवे। मोल गलाई, तोई महाराज उन्हें ऊंग नी आवे। एन का आपणी जोने पतिव्रता औरत वे, और उन्हें पति बिछुड़ जावे, बिन्ने महाराज की नींद नी आवे। एन का आपणे ध्यान है, दिन ब दिन रो टाइम होवे, एन सूर्य अस्त रो टाइम होवे, एन सामने टाइम बेटो तवो नी छड़ो तो भूखो न की करूं। ए कूड़ो कटीलो, कूड़ो कटीलो, कूड़ो कलक धरिया, पर भोमा सरिया वाला विसड़िया। विसड़िया। अरे बहु रणी बहु धंधारती मोटी धी घरा। घरा। अरे सोच पड़े कोनी नी छड़े नींद फिटी कोई। नव जना। का तो मारा नव जना नींद नी आवे। अरे। एन का जनी लिखनी लागुड़ी है जके नींद नहीं आवे। उण हेठोणी ने मारा नींद नी आवे। अरे। एन हेठोणी रे कान में आवाज पड़ी। आवाज आई। कि भाई एक थेपड़ी दे जके रे एक बेटो, दो थेपड़ी दे जके रे दो बेटा। हेठोणी महाराज हेठो रे गोदा ठोके, हेठो, हेठो, जागो, जागो। जागो, जागो। तो के हे काई? देवा आया। अरे बारे कोई देवा आया है। हाँ, अरे। वो करे तो गेली हुई है। अरे भगवान रे खुद रे बेमाता रे, उणने रिकॉर्ड में कहीं पुत्री प्राप्ति नहीं हुई है। एन कोई थेपड़ियों हाथे बेटा होता वे। कोई फर्जी है। वो के बेटा होई कि नहीं होई? अरे, बड़ो पे हालो। अरे, कोई बारे आवाज लगावे। अरे। वो के तू बोली बोल हूँ जो कोई फ्रॉड कॉल वाला वेला। हाँ। वो के हाको मती करो, थे को तो हाथ रो उतर देना हूँ। तो के जैसे तो देना हूँ। देना। अब सेठाणी मारा दो थेपड़ियों लीनी है। अरे। और गेट खोलियो है। अरे। जो गेट रे माथे 100 साल री बूढ़ी मूर्ति महात्मा जी खड़ा है। खड़ा है। और दो थेपड़ियों पकड़ाई है। अरे। एन महात्मा जी बड़ा राजी होया है। अरे। महात्मा जी के जाओ बेटा, तथास्तु, थारी मनोकामना पूरी। संतों रा वचन महाराज के कदी झूठा नहीं जाए। बराबर मारा 9 महीना हुआ है। अरे। और उण सेठ रे घरे दो बच्चों रो जन्म होयो। वाह भाई वाह। और पूरी नगरी में ढोल नगाड़ा गुलाला उड़ रही है, फूल बंट रही है और मिठाइयां बंट रही है। साहब सेठ रे 40-45 बरस दो बच्चों रो जन्म होयो। बहुत खुशी और हुई। एक रे हाथे एक फ्री, दो रो बच्चों रो जन्म हो गयो। हाँ। एन महाराज पूरी नगरी ढोल नगाड़ा बजावे। अरे। 2-4 महीना बीता। एन सेठ और सेठोणी उण बच्चों ने होने रे पालना, एन रेशम री डोरी में महाराज हिंडा गारिया। हिंडा गारिया। 2-4 महीना बीता न महाराज बैठा बैठा नारद भगवान री मूंड बणियो। क्यों रे घणा दिन हो गया। सेले ने मिलना हो रो। अगले ढाणियों में फिरने गया कोनी। एन जाओ सेले ने मिलना हो रो। अरे। अब नारद भगवान हाथ में बीणो लियोड़ो। अरे। ए नारायण, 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 नारायण। आया फिरता। विचार करियो, ठेठ आयोड़ो तो सेले ने मिलना हो। मिलना हो। अब जो ही सेले रे उण सेठो रे गेट में प्रवेश करियो, एन नजर पड़ी उण बेटो हिंडियो रे माथे। हिंडे माथे। एन नारद भगवान रे ब्रेक लागा। लागा ब्रेक। विचार करियो कि दूजे रे घर में बड़ गया, की बात है? सही, सही है। घर भी तो है। विचार देखियो बेटो हेठ आगे ने हेठोणी आगे, एक हाथ में माला लियोड़ी रम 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 रट रिया है और दूजे हाथ में डोरियो पकड़ी और हिंडा गारिया है। अरे। विचार करियो वो मत बेटो घर तो आगे ही जे। एन नारद भगवान लीना पगरिया हाथ में। गया दौड़िया दौड़िया विष्णु भगवान कने। वो किधर वो? विष्णु भगवान के, बापजी, मारे एक सेलो हो। अरे। वो सेलो थोने वावे कोनी। हाँ। एन मैंने थोने एक छोटो सो काम बढ़ायो। ऊ काम थे मारा करिया नी। करियो नी। तो थे मारे की काम करो? अरे। एन ओ थोरे मोरे प्रेम है की काम रो? कोई काम रो? अने पछे झगड़ो मांडियो जके तो पछे बापू रो। विष्णु भगवान के रे, हमें इनो दिमाग ठिकाणे कीकर लाऊं? किधर लाऊं? कीकर हमजाऊं? सही है। विष्णु भगवान कह रे, कोई दुनिया में भला भली है। भला भली है। ए नारद तू नेसो राख। नेसो राख। एन कोई मों ई मोटा दुनिया में हो सके? हो सके। वो के बापजी, है बात तो पंद्रावणी है। मों मोटा आप महाराज, आप मोटा कोई नहीं है। अरे जलपड़ा। वो कह रे, दुनिया में भला भली है। अरे भला भली। तो के महाराज, हमें कीकर करो? विष्णु भगवान एक नाटक रचायो। अरे। विष्णु भगवान कह रे, नारद, पछली तू बात पछे पूछे। अरे। मारे पेट दुखे, मारे तो पछे कोमड़ो गड़बड़ है। हमें कांई करिए बापजी, आपरो पेट हावळो वे। दवाई कर। एक बात है। अरे। जीवते मिनख रो काळजो काढ़न लावे तो मारो पेट होरो परो वे। होरो परो। अरे। तो के बापजी, 5 मिनट रो काम है। काम है। लीनो धारियो छुरो हाथ में। एने दौड़ियो गांव रे मों फिरे, एन महाराज के, जीवते मिनख रो काळजो दे। अरे। मारे भगवान रो पेट दुखे रे, मारे भगवान रो पेट दुखे। खुद रे पाए तो वो ठा ई कोनी। हमें जीवते मिनख रो काळजो महाराज विष्णु कुण दे? ना सा। अरे मिनख बीड़ी रे बंडल में बीड़ी निकालणी बेटा हाथ रे विचार करे। एन महाराज आप जोने आप लॉकडाउन दीठो ही भला। सही, सही है। 80 रुपया हो। हाँ, हाथ रे पुड़ो में लुकावता। अरे। अरे जीवते मिनख रो काळजो दो, मारे भगवान रो पेट दुखे। अरे, अरे, अरे। फिर तो महात्मा जी को सिलमाला महात्मा जी री कुटिया तक वो निकलियो। अरे। एन महात्मा जी री आवाज पड़ी कान में। महात्मा जी कहे, भाई, इधर आओ। इधर आओ, क्या बात है? अरे। तो के बापजी, मारे भगवान रो पेट दुखे। पेट घणो दुखे। एन जीवते मिनख रो काळजो साईजे। साईजे। एन पूरी गांव में फिर गयो बापजी। कोई देखो नहीं। कोई मरद मने तो गेट खुलो लागो कोनी। अरे। एन बापजी थे बतलाया हो, काम तो गड़बड़ है। महात्मा जी के, भाई, ओ छुरो मने दे। मने दे। महात्मा जी आपरो काळजो बाहर निकाल महाराज पकड़ायो, फटाफट दौड़। दौड़। एन थारो भगवान कठी खत्म नहीं हो जावे। हाँ, जल्दी दौड़। ए नारद भगवान लीनो महाराज काळजो हाथ में, दौड़िया दौड़िया गया विष्णु भगवान खने। अरे। और विष्णु भगवान के, महाराज, ओ काळजो लराव, आपरो पेट कहीं हावळ वेतो। हाँ, वेतो। महाराज कह रे, गजब कर दिया। हाँ, हाँ। तू गयो लारे मारो पेट तो हावळ हो गयो। हावळ हो गयो। एन पहला कोई फोन री सुविधा ही कोनी। एन तने फोन करूं तो काई करूं? हमें तू लायो कठूं बेटे रा बाप, दा पाछो दे ना। पाछो दे। भगवान खत्म हो जाए। सही, सही। अब नारद भगवान दौड़िया दौड़िया आया पाछा। हाँ। पाछा आन कहवे भगवान ने, महात्मा जी, अरे। आपरो काळजो पाछो लराओ। अरे। एन मारो भगवान रो पेट ऑटोमेटिक हावळ वे गयो। वे गयो। महात्मा जी कहे, दिया हुआ दान हम कभी वापिस नहीं लेते हैं भाई। नहीं लेते। जाओ पशु पक्षियों को फेंक दो। फेंक दो। पशु पक्षियों को फेंक नारद भगवान पाछा गया। अरे। और विष्णु भगवान कह रे, कई बातड़ी थारे हिये लागी? ओए लागी। के बापजी, मारे तो गोता ही हिये लागे, बीजू कहीं को लागे। दिमाग ठाये नहीं आयो। विष्णु भगवान कह रे, बेटे रा बाप, काळजो थारे खने पड़ियो। एन तू दौड़ियो दौड़ियो दूजो खने गयो है। अरे। एन दूजा भाई काळजा काढ़ दे जो बेटा ही दे सके। बेटा दे सके। तो संतों में तो वो ताकत है। संतों की बात अटपटी झटपट लिखी नहीं जाए। जो झटपट लिखे जिके री खटपटी मिट जाए। तो संतों री बात को जाणी है, जके ने महाराज के ठा पड़े। हैं महाराज कहवे, कर्मा धर्मा शिव री भीलणी, छना धना नेमी दासा। दासा। अरे सत री संगत प्रताप सूं पाया सुखड़ रा धामा। धामा। अरे सत री संगत गंगा गोमती सुरसरी काशी प्रयागा। प्रयागा। लाखों पापी इणमें उबरे भाई डर जमड़ो रा भागा, भागा। और महाराज कहवे, अरे। कहवे, सत खोणे रो फास्ता नरपत किनिया सित लाई। लाई। एक रावळे रो कोई हरिजन हो। अरे। और हरिजन महाराज डेली रावळे में झाड़ू काढ़ने वास्ते जावे। काम है वही जैसा। हाँ महाराज, आपरो कर्म करतो वे। अरे। एन एक दिन महाराज रावळे महाराज राजकुमारी झरोखे में बैठा। अरे। एन झरोखे में बैठा हरिजन री नजर पड़ी उण राजकुमारी माथे। अरे। और महाराज हरिजन रो मति खराब हुई है। आहा। दिमाग खराब हुयो है। मन में देख्यो, ओ हो हो, कितनी फूटरी है राजकुमारी। अरे। एन इने हाथे अगर मैं शादी कर दूं तो केड़ो मैं होरो रहूं। इतरो मन में दोष धरियो। एन घरे गयो। अरे। थाको थाको जावे। एक दिन माँ पूछी, रे बेटा, तू यूं थाको थाको कीकर क्यों जावे? हैं, कोई कोरोना पॉजिटिव बीमारी होगी, बात कहीं है? हाँ, दुख को। हाँ, के माँ, मारी बात दूजी है। दूजी है। मारे तो महाराज राजकुमारी हाथे शादी करनी। ओहो। वो कह रे, बेटे रा बाप, बोलो रे, बोलो, कोई बाड़ कोटो होण लई। एन राजा है, एन महाराज केवे, हाँ। लीले कोटो में होम दे। वो के लीले में होमो, भले हूके में होमो, मारे तो राजकुमारी हाथे बिया करनो। मैं तो आत्मा त्यागू। हाँ, डोकरी जोणियो रे छोरो काम गड़बड़ कर दे। अरे। नहीं तो क्यों एड़ा बेटा ही घरे ही भला। भला। ए बेटा थूं घरे रे, रावळे में झाड़ू मैं आप ही मैं हाथे काढूं। अब डोकरी रावळे में झाड़ू काढणे वास्ते जावे। अरे। अने राजकुमारी भगवान री भक्ति माला फेरती वे। हाँ, पूर्ण थी। राजकुमारी ने महाराज पूर्ण ज्ञान हो गयो। अरे। वे क्यों डोकरी ने पूछे, थूं कीकर आई माजिया? कौन तो के? बेटो कटे थारो? अरे। ड्यूटी चेंज कीकर हुई? अबे। वो के मारो बेटो घरे ही है, तावड़ो चढ़े घरे ही है। हाँ, डील ठीक कोनी। हाँ, के नहीं, नहीं, हासी बात बताओ। के हासी बात बताओ, तो कोमड़ो है गड़बड़ी जे। तो के कोई गड़बड़ नी वे, थे हासी बात बताओ। कह दो। तो हासी बात बताओ जणो तो महाराज वो बच्चे री मति मलिन होगी है। अरे। बुद्धि खराब होगी है। होगी है। अन आपरे हाथे महाराज बिया करने री बात करे महाराज। मोरे महाराज आ बात कोई ये लागे? ये लागे कोनी। ऊ के मैं बिया करने वास्ते तैयार हूँ। ऊ के भाई सा थे भोली बात करो, आपरे मुंडे हूँ आ बात। के नहीं, नहीं, मैं 100 टका तैयार हूँ। तैयार हूँ। काले आपरे बच्चे ने रावळे में पेश कर दीजो। पेश करो। वो डोकरी डरती डरती उण छोरे ने रावळे में लाई। अरे। अन राजकंवरी आगे पेश करियो। अरे। राजकंवरी के काई भाई बिया करणो? बोल। तो के 100 टका करणो है। तो के एक काम करणो पड़ी। अरे। एक महीनो तक एकांत जंगल में जा। अरे। और एकांत महाराज तपस्या करनी है आपने। अरे। और 31वें दिन म्हारे रावळे आ जाजे, मैं थारे हाथे रवाने हो जाऊंगा। अरे। वे देख कर एक महीनों की आपरे वास्ते तो मैं तो 2-2 महीना तपस्या कर दूंगा। 12 महीना। हाँ। अरे। अब वो हरिचंद रो बच्चो एकांत तपस्या करे। अरे। एक दिन बीतो, 2 दिन बीतो, 3 दिन, 4 दिन, 15 दिन हुआ और साक्षात्कार भगवान रा उणने दर्शन हो गया। दर्शन हुआ। वो कह रे, बेटा बाप कटे रॉन्ग नंबर लगा। हाँ। भगवान री भक्ति कर ले, भगवान रा दर्शन हो गया तने। हाँ। अन पाछो दिमाग मत लगा। हाँ। उण हरिचंद बच्चे तो महाराज झोली झंडा उठान भगवान री भक्ति करी है। करी है। ए सहत थोणे रो फासता नरपत किन्या चित लाई। लाई। सत री संगत प्रताप से भूपों भेंट चढ़ाई। चढ़ाई। सत री संगत गंगा गोमती सुरसरी काशी प्रयागा। प्रयागा। लाखों पापी इनमें उबरे भाई डर जमड़ो रा भागा ओ भागा। और महाराज कहे। अरे। पुण्य भूमि सुरगवर हंसे रज चरणों री लागी। लागी। होणी रजी सो अहिल्या उबरी, दिल री दुर्मत भागी। भागी। अरे सत री संगत गंगा गोमती सुरसरी काशी प्रयागा। प्रयागा। लाखों पापी इनमें उबरे डर जमड़ो रा भागा, भागा। जणी रजी सो अहिल्या उबरी। अरे। वा रज खोजे गजराई। राई। जणी रजी सो अहिल्या उबरी ईसर मन भाई। भाई। पर उणी रजी सो अहिल्या उबरी वो रज खोजे गजराई। राई। अरे सत री संगत गंगा गोमती सुरसरी काशी प्रयागा। प्रयागा। लाखों पापी।